मसीहा पैदा न होता अगर वह मसीहा, तो खुशियों का यह सिलसिला न होता। बेरंग रहती ए जमी, रंग आसमां का भी नीला न होता। भारत तो कब का कंगाल हो जाता यारों, भारत तो कब का कंगाल हो जाता यारों, अगर बाबा साहब जैसा हीरा मिला न होता, मिला न होता। अच्छा दोस्तों, हम ओम प्रकाश दीवाना अपना पूरी टीम के द्वारा आप सब लोगन के दिल से प्रणाम करत बानी। भारत रत्न संविधान निर्माता बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के याद में पूरे बहुजन समाज के लोगन के एक गीत समर्पित करत बानी। अगर आप लोगन मन चित लगा के सुनब सबे तो आँख के आंसू ना रुकी। आज विश्व गुरु भारत के जवन हालत बा, वो हालात के देख के भारत के बहुजन अर्थात SC ST OBC माइनॉरिटी के लोग आज वो मसीहा के याद करत बा। कैसे याद करत बा, कौनी भाव में याद करत बा, सुनी सबे ये दीवनवा के गीत के माध्यम से। धरती गगनवा रोवे गइलो, कौने बनावा रे गइलो, कौने बनावा की भइलो सपनवा काहे, भइलो सपनवा काहे, भारत के रतनवा ए बाबा, बाबू आज पूरा बहुजन समाज गमगीन बा। और खास डेट के कोसत बा, उ कौन डेट बा सुने सबे। 1956 कैसे भुलाई, जवन दिहलत बाबा के सपना बनाई, जवन दिहलत बाबा के सपना बनाई, जवन दिहलत बाबा के सपना बनाई। 1956 कैसे भुलाई, जवन दिहलत बाबा जी के सपना बनाई। आई ना रोहित 6 दिसंबर वाला दिनवा, 6 दिसंबर वाला दिनवा की भइला सपनवा काहे, भइला सपनवा काहे, भारत के रतनवा ए बाबा, भइला सपनवा काहे, भारत के रतनवा ए बाबा, भइला सपनवा काहे। आज भारत में SC ST OBC के बहुत सारा नेता बाड़न, लेकिन फिर भी वो बाबा साहब बिना पूरा भारत के बहुजन समाज के जिंदगी अधजल में लागत बा। सुनी सबे, अधजल में छोड़ी के हो बहुजन के नैया, कवनो किनारा नइखे कोई ना खेवैया, कवनो किनारा नइखे कोई ना खेवैया, कवनो किनारा नइखे कोई ना खेवैया। अधजल में छोड़ी के हो बहुजन के
बाबा साहब जवन भारत के लोगन के संविधान दे के गईलन, अगर आज वो संविधान के पूर्णतया लागू कर दिहल जाई तो न भारत में कोई अमीर रही, न गरीब रही, न ऊंच नीच छोट बड़ कोई ना रही। लेकिन आज वो संविधान में बनावल कानून के साथ संविधान के रक्षक का करतने सोने सबे रोवे